पहिरों इहो त असां सिंधुअ जे नाले सां असां सभु वाक़िफ़ आहियूं। इंडस वैली सिविलाइज़ेशन खे असांजी नई टही सुञाणे, पर जॾहिं सिंधु घाटीअ जी सभ्यता जी ॻाल्हि ईंदी आहे त असांजी नई टहीअ खे ॿुधाइणो पवंदो आहे कि सिंधु घाटीअ जी सभ्यता छा आहे ऐं सिंधियत छा आहे। पर असांजी जेका हीअ संस्था आहे सिंधु, जंहिंखे असां साहित्य कला ऐं संस्कृति जो झरणो था चऊं, इन जो मक़सदु ई आहे कि सिर्फ़ु वॾनि खे न, नंढनि खे बि, नई टहीअ जे कलाकारनि खे ई न, नई टहीअ जे दर्शकनि खे बि पंहिंजे कार्यक्रमनि सां जोड़े सघूं ऐं उन्हनि जे मन में सिंधियत जो वीचार जगाए सघूं। ऐं इहा कोशिश केतिरनि साल असांजा जेके स्तंभ आहिनि उहे करे रहिया आहिनि, जिन जो नालो वठण जी मूंखे नथो लॻे कि हिते काई ज़रूरत आहे उन्हनि खे सभु सुञाणनि। हिन कार्यक्रम जी जॾहिं ॼाण मूंखे ॾिनी वई त चयो वियो कि गीत संगीत जी रंगीन महफ़िल, ऐं सचपच मूंखे लॻंदो आहे कि असां कार्यक्रम त घणा ई कंदा आहियूं, पर जंहिं कार्यक्रम खे सिर्फ़ु ज़ाइफ़ाउनि लाइ त रखूं, जंहिंमें ज़ाइफ़ाऊं हुजनि, ॻाइण वारियूं ज़ाइफ़ाऊं, कविता पढ़ण वारियूं ज़ाइफ़ाऊं, संचालन करण वारी पाण कविता ऐं वॼाइण वारियूं बि ज़ाइफ़ाऊं, त उहो कार्यक्रम रंगीन त ज़रूरु थींदो, सतरंगी थी वेंदो, घणेई रंग उन में अची वेंदा, अहिड़ो मुंहिंजो विश्वास आहे। ऐं जिनखे मां सूरमियूं चयो शुरूआत में ई, उहे सूरमियूं जेके हिते मौजूदु आहिनि, अॼु जॾहिं हू पंहिंजो हुनर हिते ॾेखारींदियूं त मूंखे पूरो विश्वास आहे कि तव्हां सभु पाण हितां निकिरंदव त किथे न किथे आश्चर्यचकित थी निकिरंदव, हैरान थी निकिरंदव कि अच्छा असांजे पंहिंजे शहर बैरागढ़ में, पंहिंजे शहर संत हिरदाराम नगर में एतिरो हुनर मौजूदु आहे। मां चवंदी आहियां दुनिया जूं सभु भाषाऊं हिकु तरफ़, असांजी सिंधी हिकु तरफ़। हर भाषा जी काई न काई खूबी हूंदी आहे, लोक गीत हूंदा आहिनि, लोक नृत्य हूंदा आहिनि, पर जॾहिं सिंधियत गीतनि खे असां ॿुधंदा आहियूं, सिंधी गीतनि खे ॿुधंदा आहियूं त जेसि ताईं दिलि सां न ॿुधंदासीं, दिलि सां महसूसु न कंदासीं त ओतिरो मज़ो न ईंदो। जे सिंधियत सां पाण खे जोड़े करे उन्हनि गीतनि जो मज़ो वठंदासीं त सचपच मां चवां थी स्वर्ग धरतीअ ते ई मिली वेंदव। ऐं ॻाइण वारा अहिड़ा कलाकार हुजनि, पोइ चवणी छा, ऐं मंच सिंधुअ जो हुजे पोइ त सोने पे सुहागा। बिल्कुलु अॼु तव्हांजे साम्हूं हिन मंच ते मां ॿुधायोमांव, हिकु न, ॿ न, टे न, पूरियूं 17 ॿुधायो मूंखे, पर 17 खां वधीक पियूं हिते नज़र अचनि। 17 सूरमियूं मौजूदु आहिनि। शाह साहब 7 सूरमियुनि जी ॻाल्हि कई आहे, हिते 17 सूरमियूं मौजूदु अथव। ज़ोरदार ताड़ियूं हिकु भेरो वरी हिननि सभिनी कलाकारनि लाइ। ऐं हलो संगीत जी हिन महफ़िल खे अॻिते वधाईंदासीं। सभिनी खां पहिरीं आमंत्रित करणु चाहींदमि भावना जगवाणीअ खे पंहिंजे गीत जी प्रस्तुति लाइ। भावना जगवाणी, भावना नओं नालो न रहियो आहे। ऐं ॿियो छॾियो, असां चाहींदा आहियूं कि अॼु जेको असांजो सिंधियुनि में टैलेंट आहे उहो अॻिते अचे। उन टैलेंट खे आणण में ऐं सिंधियुनि खे जोड़ण में बि ॾाढी महत्वपूर्ण भूमिका हीअ बालकी निभाए रही आहे। एक्टिंग में बि अशोक गुलानी साहब सां गॾु केतिरा भेरा हिन परफॉर्म कयो आहे ऐं ॻाईंदी बि आहे। त भावना जगवाणी सिंधुअ जे मंच ते शायदि पिछले भेरे ई पहिरियों दफ़ो आई हुई, ॿियो दफ़ो अथसि जो भावना अची रही आहे। ऐं तव्हांजे साम्हूं जेको गीत प्रस्तुत करण वारी आहे उहो आहे सिक में ओ सिक में, भावना जगवाणी। सिक्का में ओ सिक्का में, सिक्का में ओ सिक्का में, सिक्का में ओ सिक्का में, सखिया की न सिकाई पलारा, सुखिया की न दुखाई पलारा, सुन साल मुहिंजो हीड़ो हाल मुहिंजो, सुन साल मुहिंजो हीड़ो हाल मुहिंजो, सिक्का में ओ सिक्का में, सिक्का में ओ सिक्का में, सखिया की न सिकाई भलारा, सुखिया की न दुखाई तू प्यारा, सुन साल मुहिंजो हीड़ो हाल मुहिंजो, सुन साल मुहिंजो हीड़ो हाल मुहिंजो।
अखियुनि में तोखे विहारा, तोखां सवाइ कीना कहिड़े निहारा, तोखां सवाइ कीना कहिड़े निहारा। जिया में जुड़ई जाए जियारा, जिया में जुड़ई जाए जियारा। सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो, सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो। दिल में कह के बुधाया, दिल जी दिल में कह के बुधाया। सिक्का तुझी साई लोका लिखाया, सिक्का तुझी साई लोका लिखाया। लिया डोल की पाए तू प्यारा, लिया डोल की पाए तू प्यारा। सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो, सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो। दुनिया रुसे भल हिक तू न रुस जाए, दुनिया रुसे भल हिक तू न रुस जाए। महबूब मुंहिंजा मुहड़ो न मट जाए, महबूब मुंहिंजा मुहड़ो न मट जाए। ना तो अची निभाए नियारा, ना तो अची निभाए नियारा। सुण साल मुंहिंजो हीड़ो मुंहिंजो, सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो। सिक्का में ओ सिक्का में, सिक्का में ओ सिक्का में। सखिया खे कि न सिकाए दुलारा, दुखिया खे कि न दुखाए भलारा। सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो, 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 सुण साल मुंहिंजो हीड़ो हाल मुंहिंजो। थैंक यू। वाह भावना वाह, मज़ो अची वियो। अहिड़ी सिक तो हिन सॼे हॉल में सभिनी जे अंदर में आणे छॾी आहे कि सभु तुंहिंजे लाइ ज़ोरदार ताड़ियूं वॼाए रहिया आहिनि। ऐं निश्चित रूपे तोसां बि ॾाढी सिक सभिनी खे थी वई कि तो एतिरे सुठे गीत जी, एतिरे सुहिणे गीत जी प्रस्तुति ॾिनी। कुझु मोहबत सां, कुझु मुरवत सां, कुझु मोहबत सां, कुझु मुरवत सां, कुझु महिनत सां सकल वारो थियो साओ सिंधी, सुकल वरी थियो साओ सिंधी। पर छा साओ थियण खां पोइ पंहिंजी सिंधियत खे बचाए सघियो सिंधी? शायदि न। जेसिताईं सिंधी पंहिंजी सिंधियत खे न बचाईंदो तेसिताईं सिंधी गूंगो ई रहंदो। ऐं सिंधियत जे बचाइण खे, सिंधियत खे बचाइण जो इन खां सुठो कहिड़ो तरीक़ो थींदो कि असां संगीत सां नई टहीअ खे, पंहिंजी बालकियुनि खे, पंहिंजे बालकनि खे जोड़े सघूं। ऐं कोशिश सिंधुअ जी इहा ई रहंदी आहे कि सिंधियत खे वधायूं, नए टैलेंट, नए हुनर खे अॻिते आणियूं। ऐं अहिड़ो ई हिकिड़ो टैलेंट जंहिंखे मां विराइण वारी आहियां उहा आहे रोशनी तनवाणी। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं रोशनी तनवाणीअ जो। रोशनी संगीत जे आसपास ई रही आहे, संगीत सां दिलि सां जुड़ियल आहे, करण वारी आहे उहो आहे सिमण तोसां नातो शाल निभायां। सिंधड़ी मुंहिंजी अमड़ हो, सिंधड़ी मुंहिंजी अमड़, सिंधड़ी मुंहिंजी अमड़, सिंधड़ी मुंहिंजी साण तोसां नातो शाल निभायां। सिंधड़ी
मुंहिंजी अमड़ तो साना तो शाल निभाया ना तो शाल निभाया ना तो शाल निभाया अल झोली चंड झुलाया अल झोली चंड झुलाया सिंधड़ी मुंहिंजी अमड़ सिंधड़ी मुंहिंजी साइड़ तो साना तो शाल निभाया सामू पेश थी कया सिंध साहेड़ी जिंद जड़ी जो ब्या दिल वारा बिसरी जा सिंध साहेड़ी जिंद जड़ी जो ब्या दिल वारा बिसरी जा जिए सिंध सदाई जिए जिए सिंध सदाई जिए
भई वाह। तव्हां कॾहिं किवलीअ खे ॾिठो अथव? जॾहिं दाणो खणी करे किवली भित ते चढ़ंदी आहे त केतिरा भेरा दाणो खणी करे चढ़ंदी आहे, वरी किरंदी आहे, वरी चढ़ंदी आहे, वरी किरंदी आहे, पर तेसि ताईं उहा कोशिशि करणु न छॾींदी आहे जेसि ताईं मथे पंहिंजी मंज़िल ताईं पहुची न वञे। इन्हीअ तरीक़े सां गोताखोर जॾहिं सिंधु नदीअ में डुबकी लॻाईंदो आहे त केतिरा भेरा वेंदो आहे, ख़ाली हथ वापसि ईंदो आहे, कुझु कोन मिलंदो अथसि, पर तेसि ताईं कोशिशि न छॾींदो आहे। वञी करे हिकु भेरो अहिड़ो ज़रूरु ईंदो आहे जॾहिं हू हेठां मोती खणी करे ॿाहिरि निकिरंदो आहे। त इहा शायदि नारी लछवाणी साहब जी कोशिशि अथव हेतिरनि सालनि जी कि हू अहिड़ा मोती चुंडे हिन स्टेज ते, हिन मंच ते वठी आया आहिनि। उहे ॾाढा वॾा गोताखोर आहिनि, इहो त मञी वरितोसीं असां। रोशनीअ जे गायकीअ में असांखे साफ़ फ़र्क़ु नज़र आयो। जेको पिछले भेरे हिन जी प्रस्तुति हुयूं ऐं हिन भेरे जेका प्रस्तुति अथसि उन में हुनजी महिनत साफ़ झलकी रही आहे। ऐं असां चाहींदासीं कि हीअ बालकी अॻिते वञी करे ॾाढो पंहिंजो नालो रोशन करे ऐं हिन शहर जो, हिन नगरीअ जो बि नालो रोशन करे। हिकु भेरो वरी ज़ोरदार ताड़ियूं रोशनीअ लाइ। हिननि जिन ॿिनि कलाकाराउनि खे तव्हां ॾिठो, भावना ऐं रोशनी, इन्हनि ॿिन्हिनि जी हिकिड़ी संयुक्त प्रस्तुति। हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया, हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया। कोई राजा कोई फकीर बाजीगर जी बाजिया, कोई राजा कोई फकीर बाजीगर जी बाजिया। हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया, हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया। कंगाल करे लोहा साजा की नर से शल पैजी महर करे, लोहा साजा की नर से शल पैजी महर करे। हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया, हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया। हथड़ा धरे कहलाए तो कूड़ करे विद खाली हथड़ा धरे। हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया, हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया। सफर करे पीर पैगंबर कई बयावे तो हर को सफर करे। हाकिम हुक्म हलाए व्या व्या जालिम जुल्म करे, हाकिम हुक्म हलाए व्या व्या जालिम जुल्म करे। हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया, हलाए जे छा मेरा जिया, हलाए जे कैसा राजिया।
चवंदा आहिनि नंढपण अहिड़ी वही थींदी आहे जंहिंमें असां जेको चाहींदा आहियूं उहो करे सघंदा आहियूं। इहा ई उमिरि थींदी आहे वशीकरण जी, इहा ई उमिरि थींदी आहे जंहिंखे असां सोन ऐं चांदी चवंदा आहियूं। ऐं हिकिड़ी सभिनी खां नंढी कलाकारा जेका मंच ते मौजूदु आहे उनजी अहिड़ी वई आहे जेका जेको चाहींदी आहे उहा कंदी आहे, मतिलबु पंहिंजी मस्तीअ में मस्तु रहंदी आहे, मौज कंदी रहंदी आहे, पर संदसि माउ उनखे ॾाढो सिंसियरली ॾाढो ई डिसिप्लिन सां गॾु संगीत जी शिक्षा बि ॾेई रही आहे। जी दोस्तों, मां ॻाल्हि करे रही आहियां आदरणीय दीदी सरला नागदेव जी सुपुत्री लता चंदाणीअ जी। ज़ोरदार ताड़ियुनि सां हिन नंढी बालकीअ जो स्वागत कंदासीं। ऐं हीअ जेको गीत प्रस्तुत करण वारी आहे मुंहिंजे ख़्याल सां सभिनी खां नंढी अॼु मंच ते इहा ई कलाकार आहे। जोगी जादू लाहे विया मूंखे की न ॿुधाए विया, लता चंदाणी। जादू लाए विया मूंखे की न ॿुधाए विया, जोगी जादू लाए विया मूंखे की न ॿुधाए विया। मस्तो मस्त कलंदर, मस्तो मस्त कलंदर, जट्टा करे विया चोरी, करे विया चोरी, मुंहिंजो पन्नू करे विया चोरी, करे विया चोरी। की न ॿुधाए विया थमलाए, की न ॿुधाए विया थमलाए, जिया मुंहिंजे में चोरी, जिया में चोरी। निंदड़ी त मुंहिंजी पिटाए विया, जोगी जादू लाए विया मूंखे की न ॿुधाए विया।
सजणो जेतिरो ख़ूबसूरत हिन गीत जा लिरिक्स आहिनि ओतिरी ख़ूबसूरतीअ सां हिन खे लता चंदाणी नागदेव गायो बि आहे। ॾिसो न केतिरी ख़ूबसूरतीअ सां हिन गीत में ससुई ऐं पुनल जे बारे में ॿुधायो वियो आहे। ससुई पंहिंजे पुनल खे यादि करे कीअं न सॾु पई थी करे। हिन गीत खे ॿुधी करे मूंखे 4 लाइनियूं पिया थियूं यादि अचनि, 4 सिटूं पिया थियूं यादि अचनि। सुख जा लम्हा मूंखे सताइण लॻा, सुख जा लम्हा मूंखे सताइण लॻा, ॾींहं ख़ुशियुनि जा झिलमिलाइण लॻा। तो अचण में देरि जॾहिं बि कई, तो अचण में देरि जॾहिं बि कई, उभता सुभता ख़्याल वराइण लॻा। त शायदि ससुईअ जूं भावनाऊं, ससुईअ जूं इमोशन्स बि हिन गीत में कुझु इहे ई हुयूं। ऐं पर बावजूदि इन जे केतिरा बि ख़्याल उभता सुभता अचनि, बावजूदि इन जे जॾहिं बि सॼण जी यादि ईंदी आहे त सॼणी हमेशह घोड़जी घोड़जी वेंदी आहे। ऐं अहिड़ा ई कुझु भाव आहिनि असांजी अॻिली प्रस्तुतीअ में, जंहिंखे प्रस्तुत करे रही आहे नारी लछवाणी साहब जिन जी सुपुत्री रचना लछवाणी। अरे झिरमिर ॾिठो तुंहिंजो प्यार, घोरी वञा मां तोता। ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं रचना लछवाणीअ जो। अरे प्रीतम तुंहिंजे प्यार जा वेठी पल पल पूर पचाया, हाय सजण तुंहिंजी याद खे मां श्वास श्वास में सारा। अरे झिरमिर हाय हाय झिरमिर, अल्लाह झिरमिर ॾिठो तुंहिंजो प्यार, घोरी वञा मां तोता आहे सजण मूंखे तो साही प्यार, घोरी वञा मां तोता। अरे झिरमिर हाय हाय झिरमिर, अल्लाह झिरमिर ॾिठो तुंहिंजो प्यार, घोरी वञा मां तोता आहे सजण मूंखे तो साही प्यार, घोरी वञा मां तोता। वेठी बस मां लहरुन विच में, वेठी बस मां नदीअ किनारे थी बस मां, लहरुन विच में वेठी बस मां। आई मूंखे तुंहिंजी हो आई मूंखे तुंहिंजी, ये आई मूंखे तुंहिंजी खटी मिठी याद, घोरी वञा मां तोता आहे सजण मूंखे तो साही प्यार, घोरी वञा मां तोता। अरे झिरमिर हाय हाय झिरमिर, होय होय झिरमिर ॾिठो तुंहिंजो प्यार, घोरी वञा मां तोता आहे सजण मूंखे तो साही प्यार, घोरी वञा मां तोता। सांझ जे झिरमिर हाय हाय झिरमिर ॾिठो तुंहिंजो प्यार, घोरी वञा मां तोता आहे सजण मूंखे साही प्यार, घोरी वञा मां तोता। सजण मुंहिंजा हाणे मोटी अच तूं, बलम मुंहिंजा हाणे मोटी
अच तूं सजण मुंहिंजा हाणे मोटी अच तूं मुंहिंजी रग रग मुंहिंजी नस नस मुंहिंजी रुआ रुआ करे तोखे याद घुरी वञा मां तोसां आहे सजण मूंखे तोसां ई प्यार घुरी वञा मां तोसां अरे झिर मिर हाय झिर मिर अला झिर मिर ॾिठो तुंहिंजो प्यार घुरी वञा मां तोसां आहे सजण मूंखे तोसां ई प्यार घुरी वञा मां तोसां अरे झिर मिर हाय झिर मिर हाय झिर मिर ॾिठो तुंहिंजो प्यार घुरी वञा मां तोसां आहे सजण मूंखे तोसां ई प्यार घुरी वञा मां तोसां अरे झिर मिर ॾिठो तुंहिंजो प्यार घुरी वञा मां तोसां। ॾिसो कंहिं बि गीत जी ख़ूबसूरती ख़ाली ॻाइण सां न थींदी आहे। रचना जेतिरी ख़ूबसूरतीअ सां हिन गीत खे ॻाए रही हुई ओतिरी ई ख़ूबसूरतीअ सां वॼाए रही हुई कॉन्गो ते मौजूदु असांजी हीअ बालकी। हिन जे लाइ बि ज़ोरदार ताड़ियूं। म्यूज़िक जो ॾाढो वाइटल रोल आहे, ॾाढो इम्पोर्टेंट रोल आहे, इहो असांखे सम्झ में अचे पियो। ऐं मूंखे लॻे पियो जेतिरो ध्यान सां सभु रचना खे ॿुधनि पिया ऐं ॾिसनि पिया ओतिरो ई ध्यान सां हुन बालकीअ खे बि ॾिसनि पिया। त हिन जे लाइ बि हिकु भेरो ज़ोरदार ताड़ियूं। मुस्कुराइण खे मुंहिंजे प्यार बणाए छॾींदो आहे हू हर ॻाल्हि खे अख़बार बणाए छॾींदो आहे। मुस्कुराइण खे मुंहिंजे प्यार बणाए छॾींदो आहे हू हर ॻाल्हि खे अख़बार बणाए छॾींदो आहे। लम्श में हुनजे हू जादू आहे। लम्श मतिलबु स्पर्श। लम्श में हुनजे हू जादू आहे कि हिकु लम्हे में मुंहिंजे इनकार खे इक़रार बणाए छॾींदो आहे। सॼणो हिकु गीतनि जी सीरीज़ हली रही हुई जंहिंमें हिकु भाव खे असां खणी हली रहियासीं, पर चवंदा आहिनि न कि कहाणीअ में ट्विस्ट ज़रूरी आहे। जेसि ताईं कहाणीअ में ट्विस्ट न हूंदो आहे मज़ो न ईंदो आहे। त हलो हिकिड़ो ट्विस्ट था वठूं। सिंधी गीतनि में जेतिरो भावनि जी अभिव्यक्ति मिले थी, जेतिरी ख़ूबसूरतीअ सां मिले थी, उहो शायदि ॿियो किथे नथी ॾिसणु अचे। ऐं पुराणे टाइम खे थोरो यादि कयूं, पुराणे वक़्त खे थोरो यादि कयूं त सिंधी लोलियूं, पुराणा गीत या जंहिं तरीक़े सां माउ पंहिंजे ॿारनि खे कुझु कविताऊं ॿुधाईंदी हुई उहे अॼु ॾिसण में नथा अचनि। पर अॼु असांखे सरला दीदी हिकु अहिड़ो गीत ॿुधाए रही आहे जंहिंखे यादि करे असां उन वक़्त में पोइ हिते वञी था सघूं। ओ नंढड़ा शेरड़ा वधाए पेड़ड़ा। सरला नागदेव ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं। संगीत खे पंहिंजी सॼी उमिरि ॾेई करे अॼु हिन मुक़ाम ते आहे सरला दीदी। ऐं विरासत में हिननि खे बि संगीत मिलियो आहे पंहिंजे पिता साहब खां। सरला नागदेव। ओ नंढड़ा शेरा वधाए पेरा ओ नंढड़ा शेरा वधाए पेरा गोरी रे गोरी तो तमाम शल जुग जुग जी गोरी रे गोरी तो तमाम ओ नंढड़ा शेरा वधाए पेरा ओ नंढड़ा शेरा वधाए पेरा गोरी रे गोरी तो तमाम शल जुग जुग जी गोरी रे गोरी तो तमाम असुर थींदो थींदो तॾहिं सिज में ईंदो ईंदो मखण खीर तोल खणी मिठो लात जीअं जीअं लवंदा तुंहिंजे झोल में तीअं पवंदा इलाही अनार चढ़े मलायूं माल खा मखण जा खाल खा मलायूं माल खा
जुग जुग जिए गोरी रे गोरी तो तमा ओ नंढड़ा शेरा बधाए फेरा ओ नंढड़ा शेरा बधाए फेरा गोरी रे गोरी तो तमा शर जुग जुग जिए गोरी रे गोरी तो तमा लिखी लिखी पाए लिया तके तके तो खितारा कंधा जले मस्ते इशारा लिखी लिखी पाए लिया कदे रात लोली गाए अंडे खाए बिसाए चने दीदिया रात लोली गाए थकल चंद के लेटाए विसाए चली दिया इंद्र जो नर मुछवा हसीन सुर्ख समा हो इंद्र जो नर मुछवा हसीन सुर्ख समा गोरी रे गोरी तो तम शजुग जुग जिए गोरी रे गोरी तो तमा ओ नंढड़ा शेरा बधाए फेरा ओ नंढड़ा शेरा बधाए फेरा गोरी रे गोरी तो तमा शल जुग जुग जिए गोरी रे गोरी तो तमा शल वनड़ी आणी गोरी रे गोरी तो तमा दोस्तों जीअं गज़ल में हर हिकु शेर पंहिंजे पाण में सॼी कहाणी बयां कंदो आहे तीअं ई असांजे सिंधियुनि में कुझु भक्ति गीत अहिड़ा थिया आहिनि जंहिंमें कुझु कहाणियूं ॿुधायूं वेंदियूं आहिनि ऐं अहिड़ो ई हिकिड़ो गीत जंहिंमें हिकिड़ी कहाणी बयां कई वई आहे जंहिंमें हिकिड़ी हिरणी जंहिंजा ॿार शिकारीअ जे हथु लॻी चुका आहिनि ऐं शिकारी उन्हनि खे खाइण थो चाहे हिरणी कहिड़े तरीक़े सां पंहिंजे ममता सां पंहिंजे मोह सां पंहिंजे बालकनि खे पंहिंजे ॿारनि खे बचाए थी इहो एक्सप्लेन कयो वियो आहे इहो हिन गीत में ॿुधायो वियो आहे कहाणीअ ज़रिए मां आमंत्रित करणु चाहींदमि चांदनी धाराणीअ खे हिन गीत जी प्रस्तुति लाइ भक्ति गीत आहे ज़ोरदार ताड़ियुनि सां स्वागत कंदासीं जंहिंजो राखो राम थिए अहिड़ी कहाणी ॿुधायां थी भगवंती ना वाणिज्य धुन में मां गीत यो गाया थी हिक हो हिक हिरणीअ जी ॿुधो कहाणी हिक हिरणीअ जी ॿुधो कहाणी पीअण हली आहे पाणी बच्चा नंढड़ा छॾे आई आ गुफा में सतगुर तैसा आसानी सतगुर तैसा आसानी सतगुर तैसा आसानी सागर सुहिणो ॾिसी सुहालो
पासे खां भाई बारी हिक हो शिकारी हई गैगारी बे पासे खां भाई बारी टे पासे खां कुत हो काबिल चौथे पासे खां बीठो शिकारी चार सा काबू करे पो चागाया खूब खुशी सां हिरणी निकती खूब खुशी सां हिरणी निकती सामो ॾिठाई लॻले अजा खुशी ख़त्म थी मौत मथा ॾिसी रुनी अवेठी वारंवार रुनी अवेठी वारंवार उते रुनी अवेठी वारंवार उते याद कयाई ईश्वर खे उते याद कयाई ईश्वर के जै छेड़ियो आहे आ तूफान चढ़ो आहे आ तूफान पाढ़ो वॾो छेड़ो तूफान पल पल घुटजी मरजी करे पो याद कयाई ईश्वर सां उते याद कयाई ईश्वर सां पंहिंजो याद कयाई ईश्वर सां जॾहिं वो ईश्वर के याद करे रही आ भाई लगी वई ॼारी अखे भाई लगी वई ॼारी अखे जाल थी पियो आहे बम्बार तीर छुटी वञी लॻो कुते खे मारी अखे खाधो आहे ना मारी अखे खाधो आहे ना मारी अखे खाधो आहे ना मारण वारा सभई मरी विया मारण वारा सभई मरी विया इहो कुदरत जो आहे खे इहो कुदरत जो आहे खे इहो कुदरत जो आहे खे इहो राम जो आहे प्यारो खे नाज़ नखरे सां हिरणी हलंदी पंहिंजी गुफ़ा में आई आ रचना ॾिसी कर तार जी सभई पंहिंजे ॿारनि खे त ॿुधाई आ ॿारनि खे त ॿुधाई आ चवे यदासीअ मालिक वेठो चवे यदासीअ मालिक वेठो बस आए वे जपण जी दे जंहिंजो राखो राम थिए तंहिंखे भौडर छाजो वे तंहिंखे कंहिंसां वे छाजो वे